छ भेन काई? हाव। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सती सामत दादा की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की जय। हम साटा तोडेन जारे छा। ओ बारकीसी झुपडी मा सोरे छा। हा, हा, हा। ये येसने पायी वायी जारे छा। हम साटा तोडेन जारे छा। ओ बारकीसी झुपडी मा सोरे छा। ओ येसने पायी वायी जारे छा। हो। तम क्यो साटा तोडेन जाय महाराज, हनु का केरो? कुळदैवत छ सेवा भायार नाई हूँ। साटा न रो तो लोक मारवाडी देशमुखे कन बाई रेवाळ रा। जाधव साहेब, साटा कुळदैवत छ न साटा कंती बाटी मळी छ। हा बा। खाती बाटीन लात मार्याळो कोनी, साटा कंती मारो आचो हियो छ। पण येम जे बेटे छ नी, हा बा। वो रस्तान जारे जेर सारू भला मार तेल छोड रो छु मा। हा। काई होची ती भला मार तेल छोड रो छु मा। हम साटा तोडेन जारे। ओ बारकीसी झुपडी मा सोरे छा। हा, येसने पायी वायी। ए बाई सताज तान केरी घर तो नाय। बोलो। छोडा छोडा पति राया दारू नाय। हवे, हवे, हवे। ये घरे मा धिंगानो करे छा। हम बारकीसी झुपडी मा सोरे छा। अरे येसने पायी वायी। हो, रामदान मामान मालम छ, हमार जाधव साहेब साटा कोनी तोडोन पण लोक ले जावच। गोड्याऊन गोड्याऊन जावं लागत, बारक्या ते काई। हा, झुपडीम कुजाता शेन मालम छे शेन। गोड्याऊन गोड्याऊन जावं लागत हात टेकन वो झुपडीम। हा। वो झुपडीम जान सोरे छा। हा बा। हा? हा। येसने पायी हम वायी जारे छा। साटाती लोक जेन खेत छेनी जेन खेत मळगे। हा बा। जेन घर छेनी जेन घर मळगे। मळगे। पण हनु वात हेरीच कती। कती। तीन तीन जणारी माल लेरे छा। बोलो। घरे मा धिंगानो ई कररे छा। हा, हा। रात रात भर हानु दसरे छा। हम साटा तोडेन जारे छा। हम बारकीसी झुपडी मा रेरे छा। वा, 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 वा। हम येसने रे पायी वायी जारे छा। ए छोरी छोरा केरे मान बाळाना। बोलो। मत दारू पीरे तू घरे माय। हा, हा, हा। पै पामणेती हानु कदररे छा। साटा तोडेन जारे छा। ओ बारकीसी झुपडी मा रेरे छा। वा, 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 वा। हम येसने रे पायी वायी जारे छा। हो, कारण हमार रामधन मामा जोडवारवाळा तांडेरो साटा परतीच कमायचं, तीन गराळ छ काई केनी, तीन कारखानेर नाई, तीन गराळ छ वो। हम नंद्यालेन दोयन सोबत येते, दकानेप जर गिये नी, हा। तो लूण, दाळ, मरचा ले जावं लागतो तो। हमनेन काई कळेनी तेलंगणा। हम दोयन सोबत गेते। कडेन पिसा बांधन लाय, हमार उपरेन टांगे मेलन खुर्चीप वो बेस, अन हम रेल्वेर सीटेम हेटेन सोनावा। हा, पिसा खिसो काटले करन। हा। करन हम साटा तोडेन जारे छा, हा। वो बारकीसी झुपडीम सोरे छा। हा वे। कर निशा हनु वायी जारे छा। हा। आजी दारू पिलेन जाधव साहेब, तीन तीन मनक्यारी उचले वटारे छ। हा। तीन तीन मनक्यारी उचले वटावच अन रातेर 12 वाजेन कलप लगाडन येऊन धास जारे छ। धास जारे छ। धासेती जमिये काई? कोनी। जिंदगी मायाचा काहीतरी याडी बापेर पुण्य छावच। हा। लार काहीतरी नामकरण जावा, नामकरण। जाहीर। करन हमार जयसिंग पत्तू राठोड ये मार मामा सामती 51 रुपया सप्रेम भेट। उदुने ख्याती जगद्गुरु सेवाभाया सामक्याडी जेतालाल महाराज रखाडिये। जेती लास्टेरो मा आपण घळमेती बंडू महाराजेन बला मेलचा। एक चरणेर एक भजन कर्याळो छूं, म मार मत टाइमेम बंधन कर्याळो छूं। भलाओ देव बचाव जे माझ गेजेरो जिराव। भगवान बचावच, माजगे जेरो जिरावच। म कोनी केरो भेन काई? हा। शास्त्री साहेबराव महाराज के, कतराई पिसा येदो, कसो बंगला येदो, हा बा। लवाळार नाई नवन खवन रेन छे। चालू लागत। कारण टाळी वजाव भगवान बचावच। हा बा। माजगे जेरो जिरावच। जिरावच। भरमाई सदा कर्मा जावो माय। ए सेना कीदो निर्माण। हाय, हाय। ऊ गोडे कन बेसन कळावच। आज या देवा बचाव। ए सारी सेवा कीदो भगवान। मीटिंग बेटी भरे सभाम। हरे, हरे। नारदेन कन बोलावत आवो। वजावो टाळी बजाव। हो, शंकर चव्हाण, ये मार भाई सामती 51 रुपया सप्रेम भेट, आणि हमार विठ्ठल नारायण चव्हाण, ये मार काका सामती। हा, हमार विठ्ठल नारायण चव्हाण, ये मार काका सामती 51 रुपया। धोंडराम तेजा चव्हाण, ये टांडेर नायक, ये मार काका सामती सुद्धा 51 51 रुपया सप्रेम भेट। वो दिने ख्याती जगद्गुरु सेवाभाया सामा दादा, ई रकाडिये सुकेती। हसो मीटिंग लीदो देव जाना। अलग अलग दिनो बोलना। हरे, हरे। ओ नारदेन दिली झलावत। भजन देवा बचाव। हो, कारण ओर हातेम सत्ता छ, ओर हातेम दोई बटन चालू करेर बंद करेर छ। मनक्या दियो जको पुरेनी, पण भगवान दियो जको खुटेनी। कारण आपण भगवानेर भक्ती करेन छे, याडी बापेर सेवा करेन छे, मोठेती मोठो, बारक्याती बारक्या, केरो काई ले जाईस रे बेटा, हात मसळतो जाईस। लोक केरेच राम सीता वनवास, जाधव साहेब, मामा, मिलिटरी मॅन मामा, सीताम घणो वनवास सकच। नी रे, धणी गोणा सोबत रे वनवास रच। हं? धणी गोणा सोबत रे वनवास रच काई? हम कर्नाटक आंध्रान जोडीती जोडी गे, बाहेर वनवास रच काई मालक सोबत रे? सीताम घणो वनवास, कसरो सीताम वनवास? अरे जे बाईन एक दी छोरा हियोच हमार लाडली बेटीन, अन रंडवा दारू पिलेन, नशा करन, गाळी देन, फाशी लेन, गाडी हेट चुरो होच। हा बा। वो हमार लाडली बेटीरो आवडा वनवास, आवडा संसारेर माई, हा। हाय डुंगर चढनी संसार पार पाडेर छ। वो बेटी आवडा वनवास, वो लाडली आवडा वनवास, वो राम सीताम छे, राम सीताम। कारण हमार राजू पांडुरंग चव्हाण मुंबई, ओर सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट, उ दिनो ख्याती जगद्गुरु सेवाभाया। आता हमार कानसुरेती बंडू महाराजेन बला मेलचा। बंडू महाराज, तम कती हेणो तो ताबडतोब एवढी स्टेजे सामा आओ। बंडू महाराज, कती हेणो तो एवढी आओ। चालो, तमार आता भजनेर कार्यक्रम रकाड मेलचा। हमार रामदास गोविंद राठोड, बजाज कारखानेर सेक्रेटरी, अध्यक्ष सेक्रेटरीरो बॉडीगार्ड, ओर सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट, उ दिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल सामक्याडी जेतालाल महाराज रकाडिये सुकेती।